नमस्ते प्रणाम सभी यूट्यूब फैमिली के गोड़ छुके गोड़ लागतनी तेरे वो सब कैसन बानी। आशा करतनी कि कहीं भी हो खबलो स्वस्थ खबलो मस्त खबलो अपना काम में व्यस्त खबलो। ता सुबह का सब काम हो गल बटे, खाना पानी भी बन गल बटे और लड़का लोग के तो छुट्टी बा, ऐसे है पढ़ाई नहीं है, गर्मी के छुट्टी चलता। और गर्मी भी बहुत ज़्यादा बढ़ गई बटे, इतना ज़्यादा गर्मी बढ़ गई बटे कि पंखा कामे नहीं करत और उक बुक जीव हो जाता है। कहें से कि घड़ी दिन भर नहाए के पड़ता, 2 घंटा पे 1 घंटा पे 2 घंटा पे 3 घंटे पे मैं नहा ही के पड़ता। बहुत ज़्यादा गर्मी पड़ रहा बटे। रउआ लोग के तरफ तो ऐसे है ना गर्मी पड़त हुई। तो सब काम हो गई बटे, खाना भी बना लेले बनी और खाना में बनैले बनी सब्जी रोटी। तो भात बनावत रहनी है डेली, तो का भात खाते खाते बोर हो गए रहनी है लोग। सासू माँ तो कहतनी कि ना हमनी के सब्जी रोटी खाए जा, सब्जी रोटी बनाओ। तो वहाँ लोग सब्जी रोटी बनैले बनी, अपना का भात बनैले बनी, सब कोई खा पी भइल बनी लो। तो हम अब सोचनी है कि तनी रवलो से कुछ बात कर ली और एगो ब्लॉग्स बना ले। काहे से कि रउआ लोगिन तो घर के ब्लॉग देखते देखते बोर हो जाता नहीं लोगिन। रउआ लोग सोचत हम लोग जे खाली एक के तरीके ही ब्लॉग बनावेली। तो रउआ लोग से हम हाथ जोड़ के विनती करते नहीं कि हम कहीं जाए वाला नहीं थी, कहीं निकले नहीं ना, अभी हम घर में बानी और निकले लगम तो हम खुद रउआ लोग के बढ़िया बढ़िया वीडियो बना के देम। तो अगर जो हमार वीडियो थोड़ा भी रउआ लोग के अच्छा लगी तो रउआ सभी चैनल के सब्सक्राइब और लाइक ज़रूर करे लोगिन। रउआ लोग से हाथ जोड़ के विनती करते नहीं कि वीडियो को फुल वॉच ज़रूर करे लोगिन। तो हम चलते नहीं घर के बगल में, मतलब एसी में और गर्मी में दोनों में टकराव बा। गर्मी कहता कि हम बड़ा और एसी कूलर कहता कि हम बड़ा। तो जीत के कर बाटे, एसी कूलर के जीत बा कि गर्मी के जीत बाटे? रउआ सभी बताई लोग। एसी कूलर एक बाटे और गर्मी अकेले बा, तो में जीत के कर बाटे? तो रउआ सभी कमेंट में ज़रूर बताए लोगिन। ना एसी काम करता ना कूलर काम करता और गर्मी भी एकदम तबाह मचा के रख देले बाटे। तो गर्मी तो 20 पड़ता और बहुत ज़्यादा गर्मी पड़ता, इतना ज़्यादा गर्मी पड़ता कि एकदम जीव उकबुका जाता टे, ठीक ना। तो रउआ सभी कमेंट बॉक्स में बताई लो कि रउआ लोग के तरफ गर्मी कैसन बाटे, गर्मी पड़ता कि रउआ लोग यहाँ ठंडक बा कि बारिश होता टे, मौसम कैसन बाटे। और हाँ, रउआ सभी हमार वीडियो देखत देखत बोर हो गइल बानी लोग, घर में के वीडियो देखत देखत बोर हो गइल बानी लोग। तो हम अब चलत तनी रउआ लोग के कुछ नया दिखावे। घर से अब निकला तनी रउआ लोग खातिर मजबूरी में निकले के पड़ता, काहे से कि रउआ लोग घर के ब्लॉग नहीं किलो देखत। तो हम कैमरा पीछे बैक करके दिखावत तनी रउआ लोग के। अब हम निकला तनी घर से, ठीक ना। हम अब घर से बाहर निकल चुकल बानी रउआ लोग के दिखावे खातिर, और घर से थोड़ी दूरी पर आइल बनी, ज़्यादा दूरी पर ना, घर से 5 कदम दूरी पर हम आइल बनी। और रउआ सभी देखी एने के नज़ारा कितना सुंदर हरा भरा बाटे और पेड़ पौधा भी बहुत अच्छा बाटे। और देखी लो जंगल कितना बाटे हमारा घर के बगल में। और ये सब सेमर के पेड़ है, सब हऊ लौकता पेड़ तौन आम के पेड़ हटे, आम के पेड़ है सब। ओनिए से जानी लो तो आम चुवेला तो बीन के लेके आवे नी लो, बहुत ज़्यादा आम आइल बाटे बारी में। और ये सब देखी लो सेमर के पेड़ हटे, ये सब मूज है। और देखी लो कितना भारी जंगल बाटे ना घर के बगल में। और जंगल में तो हमनी के रहबे करनी जा, वो सब देखबे करनी कि हमार खाए का पानी सब जंगल में होला। और देखी लो आम के पेड़ कितना भारी बाटे, हम लोग के जूम करके दिखावत तनी। वो सब आम के पेड़ है, ठीक ना। और सब बॉमर हटे, देखी लो एकदम पेड़ पे बॉमर कितना चढ़ल बाटे। तो देखी लो इतना सारा जंगल बाटे और बहुत हरा भरा बाटे, बहुत अच्छा लागता। ए घड़ी बरसात के दिन बा तो बहुत अच्छा लागत बाटे, काहे से कि बरसात के भी दिन आ गइल बाटे। और गर्मी इतना पड़ता कि बारिश के इंतजार हमनी के करतन जा कि बारिश आ जाए तो गर्मी कुछ ठंडा हो जाए, ठंडा मौसम हो जाए। तो बरखा बरसे के नामे नहीं खेलेत। और बाहर निकल के आइल बानी कि थोड़ा बहुत हवा एने मिली। तो हवा तो इन्हें बहुत अच्छा लागता, हवा बढ़िया लागता, लेकिन घर में तो गर्मी इतना पड़ता कि रहल नहीं खे जात।
और उ जौन लौकत हटे उ हमारी गांव के स्कूल हटे। देखी लोगिन उहे हमरा गांव के स्कूल है। वही स्कूल के हम सचिव हई। तो देखी लोगिन रोवालो से देखावत तनी। और ये देखी लो कितना भारी जंगल बटे। ये हमरा घर के साइड में ये सब जंगल बटे और इन्हें बहुत भारी भारी कीड़ा रहे लसन और ऐसा माने जीव जंतु में रहे लसन कि हम रोलो से नामे ना बता पाए। हम खुद नहीं जानत कि उ जानवर के का नाम बटे। बहुत ज़्यादा इमें जानवर जीव जानवर बाड़ा सन और कीड़ा मकोड़ा के तो कोनो बातें नहीं है। तो देखी लोगिन आ गर्मी से आजकल कीड़ा मकोड़ा बहुत ज़्यादा निकलत रसन। इतना भारी भारी कीड़ा निकलत रसन। जितने गर्मी पड़ी ना तो गर्मी से तनी हवा खाए खातिर बाहर निकलबे करी हैं सन। तो देखी लोगिन कितना हरा भरा लागता। कलर एकर बहुत अच्छा लागता ना, हरियर हरियर। तो ए घड़ी कोनो पेड़ पौधा हरा भरा हो जाए बहुत अच्छा लागता। ए घड़ी के पेड़ पौधा भी देख के और इतना अच्छा झूर झूर हवा लागता। ये सब देखी सेमर हटे और बौर देखी कितना ऊपर ले चढ़ल बटे। एहू पर पता नहीं कौन जीव जंतु हवा से जेहू पर ऊपर भाग जाता रसन, चढ़ जाता रसन। तो देखी लोगिन ये सब रो लोग के देखावत तनी कितना बड़ा बड़ा बाटे। हम ऊपर कैमरा करके रो लोग के देखावत तनी कि बहुत बढ़न बढ़न जंगल बाटे और इतना ज़्यादा बंवर चढ़ गइल बने कि बंवर के चलते यौरी एथी घना जंगल हो गइल बाटे। पेड़वा पर ले हो गइल बा। और देखी लो रो लोग हम देखावत तनी ये हमरा तरफ के नज़ारा हटे। और पेड़ पौधा देखी कितना सारा पेड़ पौधा बाटे। अभी तो पेड़ पौधा बहुत कम हो गइल बा काहे से कि हमरा गांव के लोग बाटे ना कि लकड़ी खाती लवना खाती लोग काट लेला। ऐसे पेड़ पौधा में कमी आ गइल बाटे। ना तो पहले तो एकरू से ज़्यादा पेड़ पौधा रहल हटे लेकिन अब नहीं लोग काटत। और पेड़ पौधा लगावत तनी लो, सब कोई लगावत तनी लो अपना अपना खेत में। ये सब सरकार के ज़मीन हटे तो लोग सरकारी ज़मीन में भी पेड़ पौधा लगावत तनी लो। बहुत अच्छा